केहन तोहर पुतहु छौ एक बेर देखा दे। आ तोरे देखा दै छियौ। एगे हमरा नहीं के दुल्हन के देखा दही। बार हे गे बड़की माय। मरर जी। बार। देखलो हमरा पुतहु के? पुतहु तो तोहर बहुत संस्कारी छियो गे। की गे, ए गे? की छै रे? भूल गेली? कोन चीज भूल जेबै रे? ना करा। आब हे भगवान, एकरा चेहरा के के कहते की भेलो? भूल न गेली? तू की कहै छी? भूल गेली कि ना? एकरा कोई समझावा हो। अरे एना नहीं बोले कहै छै तू भूल गेलही, भूल गेलही। हे हो बाबू, सबटा देखा देली मररे के, ओकरे की हमरो ले कुछ बचल छै? तोरा आँख नहीं रहो? ए हो तहु बाबू। देख लेती। हे गे बड़की माँ। हाँ। खाय ला देबो तोरा त खबी तू ही टा ना? तो रे रे, जब देखे रहे तो तहु देख लेती। हे हो बाप, देखली ओकरा त हमे किया देखबो? रे, तू बहुत कानूनियन वाला छी, बुझली ने? हे न सुनी न बड़की माय, हे न सुनी। हे। हमरा तू देखेबे न कली। हाँ। त हमरा बेटो के देखा दे। हमे नहीं देखबो। हे गे, हमरा ला छै कि सबटा देखा देली? ओकरो देखा दे। आय? एगो बात सुनही ने? की? बाप बेटा दुनू मररे ने छी। आगे। तोहर बाप केहन छौ? की कहै छै हमरा बेटो के देखा दही? तक नहीं कहता, बाप बेटा मरर छिए, कहलक बाप ड्राइवर बेटा खलासी। ठीक छै, तहु देखबी। हाँ, हे हो बाबू, सबटा छोड़ के दहिए चूड़ा वाला पार। 100 टका। हाँ, टका गे? हाँ। हे हो बाप, हे गे, टका छोड़, की लभी से कह, तोरो देबो, तोरा पुतहुओ के देबो। एक बात कह दै छौ कोढ़िया, एहन गप फेर तू नहीं बोली है, बुझली कि नहीं? हे हो बाबू। ठीक छै के ननकी छोड़ा के देखा दही। एगे। हाँ। की कहलकौ? तू छोड़ा के पहले देखा दे दुल्हन के। अच्छा। अरे छोड़ा रे, देख ले। रुक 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 रुक, हाँ देखा, आहा हे। देख ली। हे भगवान, हे लक्ष्मी माँ, हे दुर्गा, हे हो बाप हो, कते से लावली रह गे? एक बात जाने छी बेटा? हाँ। हे रे, एक कोटा टका तिलक नहीं लेलिए रहे बेटा। बाप रे बाप, हे गे, लागे छो साक्षात काली में रहे, काली में। हे रे कोढ़िया, हे रे, काली में छे रे, तो नजर छ। हे गे, काली में ने साक्षात दुर्गा में छियो। तू जान लही कि पुतहु के कर छी, तोरा पता छौ ने? अच्छा, एक बात बता। हाँ। दहेज नहीं लली? एगो टका नहीं लेलिए बेटा। एको के नहीं लली? नहीं रे, 4 आना नहीं लेलिए रे। गे बड़की में, तोहर दुल्हन पढ़लो लिखल छौ। हे रे, दुल्हन पढ़ल नहीं छै तऽ तोरा मूर्ख बुझाइ छौ? कते पढ़ल छौ? हे रे, नहिरा में जे पढ़लकै से पढ़लकै, हम बेटा एकरा इंटर पास करेले छियै। तू गे? हाँ रे। हाय गे, खेला करी गे। अब कोढ़िए, आइ के तारीख छौ, तू खेलकड़ी कहना छोड़ दही। अच्छा, ठीक है, तोरे के बात कर, तू गार दे छी हमरा। एक बात कहै छियौ बेटा। की? फेर तू एहन बात नहीं बोली है कहियो। आ फिर हमरा गार नहीं दिए। हाँ दुल्हन। महाजी। हाँ। आब छाती के सन बर्दाश्त नहीं जेतो। बेटी, जा तू आराम करी हो, जा तू आराम कर ली हो। एगे ननकी, एने आ। की? हेगे दुल्हन के लेने जो, कोठी पर गोली है ते खिला दी हो। से की भेलो रे? कनिटा सेवा कर दी हो। एगे, की भेलो? एगे। हाँ। मकई में जे भेड़ा डोन छीटे ले लावली, वह खिया देबो। ए, ओ छोड़ी कहै छै कखनी मर जाई। भेलो की जे के छाती में दर्द करे छै, बीमार भए गेलो? हाँ रे मरर जी, अचानक बात कह देलकै। ओकर दवाई से नहीं मरतो, हमे दवाई बतबै छियो, एक बेर खेतो, खलको सुततो जे सुतले रह जेतो। छोड़ दे ओहन दवा हम नहीं खियाबै छी। कहीं न कौन दवा से कौन दवा छियो रे? अगले साल वही साल के रे। हाँ उड़िया पोटास की से कहलक उ केटू गे इतना टा फेराडोन मिला के गेहूं के रोटी में जब खिला देबी कथी ल उठतो सुततो सुतले रहतो सरपट। एक बात कह दै छियो। की? ठीके छै, एहो पुतोह के खिलेबै एगो गोली ले ले जेबै हम। तू खेबी गे? नहीं रे, और पुतोह छै ने रे। कते छै ने, ओकरो दए देबै। हे ओ बापो, हे जे बीमार रहते ओकरा न देते गे। ठीके छै बेटा। हे गे बड़की माय। हाँ तखनी से तोहर बहुत कुछ सुन लिया। हाँ बोल ने। आब नहीं सुनबो। की कहै ले चाहै छी तू बोल? भोज देबी कि नहीं देबी से कह। मरर जी, अगर तू गांव के मरर छो तो तू जे कबो से हमरा माने पड़ते बेटा। कौन चीज के भोजा के देबे? पोपी पुराना दारा में देबे। या त जाला दीपक बिहग बरमाए, पोपी पुराना हरवा में होला। या त जाला दीपक बिहग बरमाए, पोपी पुराना हरवा में होला। जाला दिशा बताबी है के बाकी मैं कहिया जे भोजा के देबे। आ त जाला दीपक बिहग बरमाए, कहिया जे भोज करबे भोरा। आ त जाला दीपक बिहग बरमाए, कहिया जे भोज करबे। मरर जी। बड़की माई कह दे हाँ कि भोज दबी कि नहीं दबी? बेटा, अगर एते जिद करे छो बेटा तो जरूर भोज कह देबे बाबू। भोज दबी? हाँ मरर जी। हे गे बड़की माई। हाँ आय भरल सभा माई कह दे कि क्या साँझ भोज देबे? मरर जी, हाँ 3 साँझ भोज जरूर देबे बेटा। 3 साँझ के? हाँ मरर जी। हो बा, पहाड़पुर के लोग खाते खाते 3 तक तक अघाले रहता। 3 दिन भोज जरूर दे देबो बेटा। जब तू 3 दिन भोज दइए दबी हाँ तब पहलुक साँझ कौन चीज दबी से कह। पहलुक साँझ में बेटा दाल भात तरकारी देबो। दाल भात तरकारी? हाँ ई तो पहलुक साँझ। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में बेटा घूम घुमौआ देबो। तब न तोरा हम कहै छियौ तू बड़ खराब छी। घुमे घुमे के बोलै छी घूम घुमौआ? गाम गाम खाइ छो बेटा, आग नहीं पड़े छो। ओहो, घुमे घुमे जे बनबै छै गे। हाँ रे। घुमे ओ जिलेबी के। हाँ रे हाँ। एना करे जिलेबी पूरी के भोज करबै। काम के मरर छी ने बेटा। तेसर साँझ भोज कथी के करबै बड़की माय? तेसर साँझ में बेटा उजरा करिया देबो। सब दिन बड़की माय तू घुमाइए घुमे बोलै छी। उजरा करिया कथी के? हे रे, एक तो गामो गाम छी छियाबै छी, दोसर में मरर छी। हे गे, हाँ एना में भोज नहीं खेबो, करबे के फेकबे देबो। एने सुन ले बेटा, तू जानै छी ने उजरा करिया की हो छै? गोले गोल जाइ छै गे। हाँ रे। ओ हो हो, रसगुल्ला के। हाँ रे, रसगुल्ला के भोज देबो बेटा। एना कहल जे हमें रसगुल्ला के भोज देबै। हाँ बाबू। हे गे बड़की माय सुन। हाँ तोहर पसंद के भोज भेलो ने? हाँ हमरो पसंद के एगो बात मान ले। बोल ले। ना मान भी त कहबो आ नहीं त नहीं कहबो। मरर जी, जब जब तू एते बात गछाइल हो बेटा, हाँ। तो एक बात माने में की लागल छे? मान जेबी? जरूर मान जेबो मरर जी। पीछा नहीं ना हटबी? नहीं मरर जी। ना हम नहीं कहो, तू नहीं मानबी। मरर जी बोलो बेटा। मान ले जेबी के? जरूर मान लेबे बाबू। हे गे बरकी बाचा दिन दाल भात तरकारी के भोज कर भी। हाँ। हाँ बोलो ने। जे दिन दाल भात तरकारी के भोज करिया बरकी मां। हाँ। वह दिन पापड़ दबी न गे। अरे पापड़ जरूर देबो बेटा। जे दिन दाल भात तरकारी के भोज कर भी पापड़ जो दबी तब पापड़ के तोड़िए ना। नहीं तोड़बे बेटा। पापड़ का सौसे सौसे रह दिया। ठीक छे बेटा, पापड़ सौसे सौसे रहतो बाबू। हे गे जो ई पहाड़पुर के बाबू भैया माँ बहन सब खतो। हाँ। कते बाप रे बाप बरकी मां के भोज करिए रे बा, सौसे सौसे पापड़ रे, हे गे नाम भए जेतो। ठीक छे मरर जी, तू जे कहबो हम तैयार छे बेटा। आ एक बात सुन ले। हाँ। ई गाम बराबर का छे। हाँ बोलो ने। अरे ने ने आम के बगान दिस लए के, अने रेलवे कात लए के, अने जने दने लिए आओ। सक्षे नेत दी है। ठीक छे मरर जी, सबके नेत दी हो बेटा। अब बख्तियारपुर के जते रेलवे स्टेशन मास्टर छे, जते रेल के ड्राइवर छे, सबके नेत दी है। ठीक छे बेटा। आ सुनी ना। सबके नेत दी हो। आ जे अभी नहीं एलै ओकरा भोज खाय ले नहीं दबी। ठीक है छे मरर जी। आ कहीं चोरा नुका के जब बैठ जेते तो ओकरा तोड़ के पापड़ दिया। ठीक छे बेटा। बुझ गेली ना? हाँ। गेबर की मैं? हाँ बोल ले। अब तो सब चीज के छिए लली। हाँ। से कहो हमें क्या दिन में चल लेबो? बेटा आज के पांचवा दिन मुंह धोले धोले हमरा कन चले हो। पांचवा दिन मुंह धोने धोने। हाँ। सुन ले। बोलो ने। आज से ठीक पांचवा रोज बाद। हाँ। सुने छी ना? हाँ बोलो ने। मुंह धोले धोले। ठीक छे बेटा। तोरा द्वार पाबि रहल छौ, ई जते बकरी माल भैंस गाय जते छौ सबके साइड कए दिह। ठीक छे बेटा। आ सुनी ने? हाँ बोलो ने। बारी कोई यार चाहिए तोरा करे वाला। तू गाम के मरल छो, भोज तू कर भो बेटा। ठीक छे, हमें सब के लए के चलबो। जल्दी जो आ जल्दी से ना व्यवस्था कर, हम पांचवा रोज आबि गेलियो। ठीक छे मरल जी। जो बरकी मां जो। हे श्रोता समाज, ई गाम के मरल जोर जबरदस्ती हमरा से भोज गछा लेलकै ये। अशोक बाबू से नहीं ते बाबा धर्मराज के घर के देवी कहिल के साक्षी राखै छे। गे मां अगर संत तोहर पूजा के नहीं हेबो देवी, ते पांचवा रोज से पहले हमर बेटा बन के ली से घर चले हो, ताकि एहि पोपीपुर के समाज के मुंह में ताला लग जेते। मालिक ई काम का दी हो। एक तो रही देवी गे सुमैरा का, हे बका खुल गेल हे। हे रे बरको बाबा वही ठना छौ। कोन छियो गे? हे उ गे। ए रे, तोरा बड़का बाबा से की लेना देना छो? कहलिए चिन्ह ले छियै। एक तो हो रे देवी है सुमैरा का जगदा मागे भो जगा छलियै आवे गेरा। सच्चे दरबार हॉल छै। जोगिया जे चलल बैरागिया, अहो पोपी पोरा गाम हो चलल। अहो पोपी पुराना गरा हो चललई। अब जोगी याज चले बैरागिया पोपी पोरा गामन हो की अब चली जेम भेलै बैरगिया लगा हरन। अहो एक धाप धापई हो जोगी जी। एक धापा धापई हो जोगी जी, धापन हो दो शरबा हो धापई छै। अतते सर धाप धापिए गुरुजी तोहरे सुना हर कन हो राम। लाख रंजन जय गुरु गोरखनाथ। देखे छी हितबन समाजवादी सब अपना अपना द्वार देवी पर बैठल ये से ने केकरो से जाके पूछल जाए ज्योति भक्तराज के कौन द्वार छे, कौन रा रास्ता ओकरा द्वार पर जेते हैं। हे परमात्मा धनराजवा से कौल लिए पोपीपुर के सीमान पर कल ये हो धनराजवा हितवन समाजवा के चिन्ह से अनचिन्ह कह दियो, जे my हमरा ओद से जन्म दिलके ओकरो तो चिन्ह से अनचिन्ह कह दियो। देखे छियै समाजवा हमरा पहचान करैया कि नहीं करैया। हे तू भरला बटिया।